छत्तीसगढ़ म बांचे सात सीट बर मतदान होवत हे। यही कड़ी म कोरिया के अलग-अलग विधानसभा क्षेत्र म वोट डारे जात हे। हमर डिजिटल रिपोर्टर ए क्षेत्र म जाके लोगन मन सो गोठ बात करिस। आवा सुनथन कोरिया के मतदाता मन के का कहना हे। 18 साल का पूरा हो चुका हूँ। आज मैं अपनी ज़िंदगी का, अपनी लाइफ का पहला मत देने जा रहा हूँ। इससे मुझे बहुत ज़्यादा खुशी हो रही है कि मैं अपनी ज़िंदगी का पहला मत देने जा रहा हूँ। मेरा यह मत प्रधानमंत्री के लिए होगा और इस देश की एक बुनियाद कायम है। बिलासपुर ले आया हूँ। आज मैं वोट डाले बर आया हूँ और एक वोट प्रधानमंत्री बर बहुत कीमत है, जो विकास करे बर होही और किसान मन ला और भाई बंधु मन ला एक वोट की कीमत बहुत हवा। जेकर छोटे छोटे जो गरीबी ले एकदम सड़क योजना वोजना जितना बनाथे सब ओकरे देन। आज मैं भाई बंधु में इतना निवेदन करत हूँ कि जो भी करिहा सोच समझ के वोट डालिहा। एक वोट की कीमत, एक वोट भी गिरा भी सकत है, एक वोट उठा भी सकत है। मैं भाई और बंधु मन ला निवेदन करके इतना हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हूँ मैं कि एक वोट, मैं आज मोला पता चलिस कि आज मोर वोट हा मनेन्द्रगढ़ में हवय, कि मैं आज चल के, मैं रात में बिहनिया गाड़ी पकड़े एकदम रात में साले वो चिरमिरी बिलासपुर छूट गई तो मैं दुर्ग अंबिकापुर आया, जमीन में सो के आया। मैं सिर्फ काबर आया, मोर एक वोट, मोर एक वोट इतना कीमत है कि एक वोट बस सिर्फ प्रधानमंत्री के। धन्यवाद। चुनाव पूरे देश का चुनाव है और देश जिस तरह से मजबूत हुआ है, मोदी जी की वजह से पूरा मजबूत हुआ है और मैं अभी वोट देने जा रहा हूँ और मैं चाहता हूँ कि देश मजबूत हो, इसलिए मोदी जी को वोट करने जा रहा हूँ। और पूरे माहौल बहुत अच्छा है पूरे नगर का और पूरे गांव में जाते हैं, बहुत अच्छा माहौल है और मोदी जी पुनः प्रधानमंत्री बनेंगे, ऐसा हम लोग देखते हैं। कोई भी सरकार बने, कोई भी प्रधानमंत्री बने, सबसे पहले युवाओं को रोजगार मिले। हैं? आप क्या नरेंद्र मोदी जो काम किए हैं 5 साल, क्या आप उससे संतुष्ट हैं? आप इस बार जो मतदान करने जा रहे हैं, क्या सोच के मतदान कर रहे हैं? बस अपने देश के विकास के लिए।